लॉकडाउन खोलिबो। नंबर 2 मौसुमी छुईब ओडिशा केतेक जिले में वर्षा हेब। ए वीडियो रे आमे संपूर्ण डिटेल्स जानिबा। ता पूर्व चैनल टी सब्सक्राइब करनियंतु ऑल नोटिफिकेशन बेल को मध्य प्रेस कर दियंतु। देखंतु नंबर 1 राज्य रे पर्यायक्रमे खोलिब लॉकडाउन समीक्षा बैठक रे मुख्यमंत्री देले सूचना। राज्य रे कोरोना स्थिति ने मुख्यमंत्री नवीन patnaik आज एक समीक्षा बैठक करथिले। एही बैठक रे मुख्यमंत्री कहिथिले जे वर्तमान राज्य रे लॉकडाउन जारी रहिछि, किंतु केउ जिला गुडी संक्रमण जो जिले में संक्रमण हार कमुछि सेठारे कार्यक्रम अनलॉक प्रक्रिया आरंभ करने विषय सरकार विचाराधीन रही बोली मुख्यमंत्री सूचना देथिले। फल जून 17 तारिख पर जो जिले में संक्रमण संख्या ह्रास पाउछि सेगुड़िक हेब अनलॉक हेब। एही आलोचना रे अंशग्रहण करी मुख्य शासन सचिव सुरेश चंद्र महापात्र कहिथिले जे बात्या प्रभावित अंचल रे कोविड संक्रमण रे कोनोसी वृद्धि घटी नथिबा अस्वस्तिर विषय। राज्य रे पॉजिटिव हार कमी थिबारु आईसीयू और ऑक्सीजन संयुक्त बेड उपरे चाप ह्रास पाइछि। खूब शीघ्र संक्रमण 5% को ह्रास पाइब बोली से आशा प्रकाश करिथिले। नंबर 2 आसुची मौसुमी उत्तर बंगोपसागर दाना बांधुची लघुचाप 10 रु वर्षा बढ़िबो 11 रु अति प्रबल। मौसुमी आसुची पाग बदलिलाणी। राज्य रे नियमित प्राग मौसुमी वर्षा जारी रही। स्थिति पूरा अनुकूल। उत्तर बंगोपसागर रे लघुचाप दाना बांधुची। यह मौसुमी को धरी आनी ओडिशा रे आसंता 2 दिन 9 जून 10 जून भितरे पहुंचाई देव एभली आकलन करिछि पाणीपाग विभाग। आंचलिक पाणीपाग केन्द्र कहिछि बुधवार राज्यर विभिन्न स्थान रे घड़घड़ी सह वर्षा होई पारे। केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक रे प्रबल वर्षा आशंका अछि। एहा सह बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा कटक जगतसिंहपुर पुरी खोर्धा नयगड़ा गंजाम गजपति झारसुगुड़ा सुंदरगढ़ देवगढ़ अनुगुल केन्दुझर मयूरभंज ढेंकानाल कंधमाल घड़घड़ी सह 40 रु 50 किलोमीटर बेग रे पवन एवं वर्षा होई पारे। जदि वीडियोटी भल लगी ताले लाइक शेयर करंतु। आगको एमिति न्यूज वीडियो देखिबा पई चैनल टी को सब्सक्राइब करनियंतु। धन्यवाद।